तो असो संत केमेले छ, जे आपणासी आठवे इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. अरे वा. तो हे माध्यमे माहिती वास्तविक आपण से शाणे छा. हा. पण केणो आपणो प्रयत्न छ, सर्वन करणो आपणो प्रयत्न छ. वा, वा, वा. फक्त एकच मुद्दे पर भजन चालेवाळ छ करतानी मन एक पत्तो लागोच. अरे वा. जैसे बोले तैसे चाले, त्याचे वंदावे हा, पावले. तो ईच, नाही तो आपण भजन्या तो छा। अरे जहाँ पोचे कवि वहाँ पोचे रवि, जहाँ पोचे रवि तो वहाँ पोचे अनुभवी। अरे वा। आज अनुभवेर गरज छ न अनुभवेरच मुद्दा छ। वा, वा, वा। तो प्रेम देतानी सर्वन करियो न म तीन शब्दे मा ई एक दोहा बोलू छु, ये पर दक्ष रकाडो अन हो शब्दे पर म कार्यक्रम लेवाळो छु। काई के तुम्ही श्रोते सज्जन, तुम्ही श्रोते सज्जन, महाभेदी कविजन, तुम्हा पुढे बोलतो वचन मी भीत असे पै। आणि तुम्ही कृपा कराल आणि चित्त देऊनी परिसाल, तरी मी बोलेन बोल आध्यात्मिक सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्वरी की। सगुण मावे अली जरा बोले। दोन हाक मारू बाबरी मावे अली। आहा। सेवा तो लाल तारे घर पाव मेळो। आओ ना हाक मारू गुरु मारी मावे अली लजा। हा, हा, चालो, चालो। गुरु ज्ञान बताए वाळी और। ए जलमेवाळ मावे अली लजा रावटाव। दोना तो हाक मारू जलमेवाळी मावे अलिया। जलम देताणी तू दुनिया वताई आया। अन यार सेवा भाव या तू यारे आए। हो, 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 एक थाप मारतो रे बाबा। बाबा। काई के? हा। दोन हाक मारू भरोसेरी। हा, मावा। मावेली। अरे वा। कुण हाक मारो? हा, कुण हाक? सेवा भाया। शाबास। केन हाक मारो? हा। जगदंबानन। सात दने तूच हाक मार रेचा। वा, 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 वा। दोन हाक मारू भरोसेरी मावेली म्हणजे भरोसो तापर का? हा, तापर का? बाकी पर का भरोसो कोनी रकाडो सेवा भाया? का कोनी रकाडो? विचार करो। वा, वा, वा। हर इंसान बदलता है जमाने का ढंग देख कर। शाबास। यहाँ जगदम्बा अपना बदलना मेरा वक्त देख कर। हा, वा रे वा, वा रे। जना हो सरसी खुळार माई सेवा भाया भजन बोलतानी हाक मारो, तोन हाक मारू भरोसेरी। हा, मावेली। करतानी आपण हाक मारणू लागत। शाबास, शाबास। अब आंधी न मिला गण रंग रूप नाही जाला। अरे वा। लावता पार्वतीचे लग्न तेव्हा न होता हा गण, महादेवाचे लग्न लाविले त्याच गणा। वा, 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 वा। बरोबर? हाव। चाल रे कार तोन नमन मारो हमेशा रे। हे, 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 चाल रे कार तोन नमन मारो हमेशा। आजो नाय कार तोन नमन मारो। ए सेरे अंग तारो मान, पुरा नेम तारो पान, चार वेद कर ध्यान, भारी मिठो तारो नाम। ए वारे भाई बोल। भरोसो तारो रे, तोन नमन। चाल नाय कार तोन नमन। ए, ई तो माया सागर, ये मलक। भरी टार, जत रुक जाय नाव, वत लंगा द तू पार। भरोसो तारो राय आतोन। हमारो। ओहो, ई तो माया सागर, येम लाग भारी डर। बाबा। माया कौशल्याच्या परी या तंग उडळीला, हरी मार्ग नाही निंगावया। शाबास। अवडी माया क्यास करमेलीच। हा, बरे। अरे निकळेन जागा कोनी रे काढरीच। हा, कोनी, कोनी। करतानी, वा, येतीच कोनी भागो। अरे वा। गणराज नाम तारो चराचरे मा वसारो, भारी उपकार तारो गुरु दलपत मारो। ए बोला, हा। ज्ञान शिकार तोन नमन। काल नायकार तोन नमन। ओ हो, अबे हो गण। वा। अन आबा बोला। हा, भजन। पण मार भजनचं दी प्रकार आहे। वा, वा, वा। कुणस, कुणस? अब हमेन माहिती केन होता। एकच मरेरो। अरे वा। आणि एकच तरेरो। शाबास। पण आप तरेर बोलू क मरेरो? हा, देखो तुम्हारा करे ती। बोलो रे बा, तरेर बोलू क मरेरो? हेट विचार लोकून। पब्लिकेन कुछ तरेर बोलू क मरेरो? हा। अरे काई तरेर, तरेर बोल कस, वा रे वा। वा। का मरेती डर लागरोच काई? हावनी। अरे वा रे वा, तरेर। वा। अन तरे सारू भजन छ। अरे वा। पण भजन कुणसो तरे सारू? हा। तरेर भजन कुणसो? हा, कुणसो? सेना प्रेम लेणो भिया। वा, वा, वा। सेना प्रेम लेणु भिया, प्रेम देणु र, प्रेमेती तर जाणू र। सेना। सेना प्रेम देणु भिया, प्रेम लेणु रे। अन प्रेमेती तर। ओहो! काई के? हा। प्रेम लेणु न प्रेमच देणु। हा, प्रेमेती तर जाणो। प्रेमेती तर जाणो। शाबास। तो हंकारेती? हा, कोनी, कोनी। मोठे मोठे थडथडी उकडे घेसो। वा, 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 वा। मग काही कमी सु जमेनी बेन? हा। गुंडी भात लगायवाळ लोक रच बेन, कोनी काय? हा। जमेत देन। वा, वा। डेरकी न करणो। हा, कोनी। भात गुंडी न लगायला तो। हा, कोनी। करतानी आपण हिशोब हिशोबी भजन बोलतानी चले जा, रात भरे में सवार बोलाव, जा मत बोलाव। हा, हा। पण भजन बोला, तेरा कोटी पाप कट जाए। भजन करे एक घडी। वो घडी आज। वा, वा, वा। आज ऊ घडी। अरे वा। भले आपण उशीर पाशीर वेगो भी आहे। वेगो, वेगो, वेगो। पण चाव जो कोण आज गारोडी आहे जात। हावनी, हावनी। आज गारोडीर पेटारा माई कशाक साप छ जो कोण देखला। वा, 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 वा। काही दाडबंद छ, काही पुष्कर हमारो छ, काही छ। वा। संत कमेरे। वा। अरे नाग से नागिन बुरी। हा, अरे वा। नाग से नागिन बुरी, काटत लहराय। वा। और नागिन से नार बुरी तो बोले देखत भी लहराय। हा, अरे वा, अरे वा। पण आप लहर आवच का काही आव देखा। हावनी। चाल नायकार तोन नमन मारो। ए हे, चाल नायकार तोन। ओ हो, भजन जगो प्रेमेरो, नमन प्रेमेती करनाको। अरे वा। ऊ नायक आज आवच। आवच। अन आबो बोला भजन तरेरो। अरे वा। पण प्रेमेती भजन वच। आवच। पण बाबो, वा, हमने एक दिकायच। हा, अरे वा। संत विना सापडे ना सोय। हा, धरावे ते पाय आधी आधी। पण आपणेन संत चावच। शाबास। सद्गुरु चावच। हा, अरे वा। गुरु तो सेच करमेलेचा। वा, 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 वा। गुरु सेनच। हावनी। दाहिनी तगात कान फुकीचा आपणो गुरु। वा। पछ याडी बाप गुरु। हाव। गुरु काई छ? हा। कर्मेर साथीदार छ। अरे वा। पण सद्गुरु, हा। ऊ वेगळोच। हावनी। पण सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय। हा, धरा। पण हे शरीरेर जर, हे जीवनेर जर सोय जर किदी तो सद्गुरु येन गरज छ। अरे वा। नाही तो अन गुरु बिना गाडी तार वेडी रे सजनिया। अन आधी वाटे बंद पडी रे। गुरु बिना गाडी तारी वेडी रे सजनिया। अन आधी वाटे बंद पडी। मारे राया बिना गाडी तारी वेडी रे सजनी। अना गुरु बिना गाडी तारी वेडी रे सजनी। अना आधी वाटे बाबा। बणीच तार गाडी। वा भाई बोल। अन पाच तत्वेती बणीच तार गाडी। हा, हा, हा। 21 सोरगेरी शिडी रे सजनी। अन गुरु बिना गाडी तारी वेडी रे सजनी। सासी यादी वाटे बांधा। ओ हो, तीन गुणेती। वा। गाडी बणीच। हाव। पंच तत्वेती गाडी बणीच। अरे वा, अरे वा। यान संत महात्मार पुरावो छ। हाव। पंच तत्व की भीत बनाई, तीन गुण का गारा। वा, वा, वा। भीत कशेर बनाय? हा, पंचतत्व। तीन गुणेर गारार, हा, अन पाच तत्वेरी भीत बणीच। अरे वा। पछी कना कळिये? हा। ये भजने टकडा टकडा जना पडिये, हा, जना जना काईतरी आपणेन मळिये। कळिये 12 वाजेर, 1 वाजेर। कोनी का? हा। करताई भजन को, अन राया बिना गाडी तारी वेडी रे सजनी। अन बोलो बोलो गाडी तारी वेडी रे सजनी। सासी यादी वाटे बांधा। सप्त धातुती बणीच तार गाडी। येन साडेतीन बाप दिनो, साडेतीन याडी। हा, हा। मन पवन नाकेच माई उडी रे सजनी। बोलो बोलो गाडी तारी। यादी वाटे। हो, हो। सप्त धातुती बणीच सेर गाडी। वा, वा। साडेतीन बाप दिनो। अरे वा। साडेतीन, हा, याडी। हा, याडी, याडी। बरोबर? अरे वा। पछ येर विभागणी शरीरे पर कुकरन काई छ? हा, काई छ। आंगेर भजनेमा आपण केदिया। अरे वा। कोनी का? हा, हा। नस तो नाय तो ना। हा, ना। दिल करेन केरो ना। हा, नी मार काई खरो जे। तारो, तो नाव छ काई? ई आंबा नामली लाग गया, हवा हवाच रो। काईच करवडा। वा। ठीक छ, काई वा। रामेर सीता रावण लगो तरी वा। वा भाई। अरे वा। ठीक छ, वा, हनु ना वा। अरे वा। वन बिचारेन दुख, पण आपण वा वाच कर रे। वोन सारी वनवास भोगरो। अरे वा। वनवासेम जाव मत, अन रामे कना सीता रकाडो, पण रावणे कन मत जाय दो। अरे वा। करतानी जना आपणेन कळिये कि आछे दिन पीछे गए, किया न गुरु का हेत। अरे वा। अरे अब क्या पछताएंगे, सब चिड़िया चुग गई खेत। हा, शाबास रे। पछ, वा, आछे दन लार चले गे। हा, चले गे। आंग आवच कसे गण कसे? हावनी। केतु कोनी आव। अरे वा। करतानी अभी ती तयारी करो। हा। चलो कुणी दाणा खिचेवाळा छे एक एक सरामाई। हावनी। राखण करो, राखण। हाव। नाही तो चलो कुणी खाजावच। अरे वा। दाणा रे देनी। अरे दे। करतानी प्यार भाईयो, भजन काई कच? वा। अरे चलत 18 बैठत 12, सोवे सो 30। अरे वा। काई के? हा। चलत 18 बैठत 12, सोवे सो 30। अरे वा। और क्रिया करते 1000 जावे, फिर क्यों मरता जल्दी। शाबास रे। बरोबर? हा। पण देखा, वा, भजन काई को? वा, वा, वा। 21,000 श्वास श्वास चालत दन रात। आहा। 21,000 श्वास श्वास चालत दन रात। 21,000 श्वास श्वास चालत दन। आहा, 21,000। हा, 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 चालो 18 बैठो 12, 30 निंदेम गमायो रात। 21,000। बाबा, 21,000। हो, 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 हो। अबे ती लाईन क्रॉस कर ले। वा। अंग कोण देखो कोण है? हावनी। आपणे आपणे भजने। अरे वा, वा। बरोबर छेनी महाराज? हा। लाईन पकडन रे, जसो हे वसो। और काई भजन म्हणजे भजन। हा बा। कबड्डी कबड्डी म्हणजे कबड्डी कबड्डी। हावनी। काई फिसकी फिसकी फटकडा कर। पहले ती सुरू। 90 ती। हा। वसो टाका टिपणी छेनी, दोयरा दायरी छेनी, मुकाबला छेनी। वा। पण मुद्दे पर भजन। अरे वा। काई को भजन? हा। 21,000 श्वास श्वास चालत सेर दन रात। अरे वा। अरे चालो 18, बेठो 12, 30 निंदेम गमायो रात। क्रिया कीदो, कर्मा कीदो, हजारे पर पड़ो हात। पछ का मरो? हा। मरेर छेनी। अरे वा। जिवंत रे सारू जीवन छ। आणि 21,000 श्वास श्वास चालता तन। आहा। तिथी धर्म सफल कर्म ब्रह्म बिंदु स्थाने महा, ब्रह्म बिंदु स्थाने महा, ब्रह्म। त्रिवेणीर भोग भोगरो मणिकुळ मार्ग खजेना, मणिकुळ मार्ग खजेना। कैक थेंब गमायो वाया समुद्र बुंदेमा सात, 21,000। वा, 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 वा। हो, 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 हो। येन कच ब्रह्मज्ञान। अरे वा। मर्दानीच भजन छ। शाबास। ब्रह्मज्ञान केन कच। हा। तिथी धर्म सफल कर्म। अरे वा। तिथी, हा, आणि धर्म। अरे वा। आणि कर्म छ सफल। शाबास। तिथी धर्म सफल कर्म ब्रह्म बिंदु स्थानेम। अरे वा। त्रिवेणीर भोग भोगरो मणिकुळ मार्ग कजेन। वा, वा, वा। अरे कैक थेंब चले गे वाया। अरे वा। समुद्र बुंदेम सात। शाबास। एक बूंद के वास्ते सारा रो रहा संसार। अरे वा। और कितने बूंद गई उनका क्यों न कर रहा विचार। शाबास, शाबास, शाबास। वा। काई कुकड्या कुकडी येवार छ काय रे? हा, हा। बडा पिसकी फटाकडा वांगून थोडा येवार रच। अरे वा। ओर सारूच, वसो काई छेनी म्हणा। हा। पण पॉइंट भजन चालूच मारो। अरे वा। करताणी तिथी धर्म सफल कर्म। तिथी म्हणजे, हा, अरे 15 दिवसाच्या 15 तिथी ऐका पंडिता। अरे वा। अरे स्त्री पुरुषाचा संगम होतो तो दिवस कोणता? हा, कोणता? छ काई ताकद? हा। देखा? अरे वा। कुणसो संभोग आयो ओ दन। शाबास। बरोबर छ? हा। पॉइंट चालो। अरे वा। तमने ध्यान लगाओ, यूट्यूब चालू छ, यूट्यूबर माध्यमे माहिती सुद्धा चालू छ। हा, हा। प्रचारिक सुद्धा चालू छ, ब्रह्मज्ञानेर, आत्मज्ञानेर, आध्यात्मिकेर प्रचार व्हेच चाय। अरे वा। मारो यूट्यूब वाळे भाऊन सुद्धा विनंती छ, शाबास, जाहिरात कर जरा तरी काहीतरी भजन कळिये। हा, कळिये, कळिये। बाबा, वा, ओतीच कोनी भागो। अरे वा। तिथी धर्म सफल कर्म ब्रह्मबिंदू स्थाने मा। हा, हा। त्रिवेणीर भोग भोगरो मणिकुळ मार्ग कजेन। मन मुरेर भक्ती छ, मन मुखेर भक्ती। अरे वा। गुरुमुखेर भक्ती छ, गुरुमुखेर। वा, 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 वा। मनमुखेर भक्ती माई सारी केन पुरे नाही। वा, वा, वा। करतानी पेर भाईयो, हा। 21,000 श्वास श्वास चालता तन। 21,000 श्वास चालता। चालो 18, बेठो 12, 30 निंदेम गमायो रात। ए चंचल मनिया। हो, हो, ई तो चंचल मनिया मोकाट येना, सत्संग तेमा सिका धडोरा, सत्संग तेमा। नी तो पाप तारी जोवच वाट, जीव इंद्रियेरी साथ छोडो, जीव इंद्रियेरी साथ छोडो, जीव इंद्रियेरी साथ छोडो। उंदे घडियामा भररो पाणी। सांभळो। उंदे घडियामा भररो पाणी, तरसो जीव ये मेरो धाक, 21,000। हो, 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 हो। काई के? वा। चंचल मनिया मोकाट येन। अरे वा। ई मन चंचल छ। हव। ई मोकाट छ। अरे वा, अरे वा। ये 9-10 दरवाजा छ हिंडेन। हा। कुणसे दरवाजे माईती खटडकन चल जावत दी काई नी, चोट्टा मन छी। हा, अरे वा। बिज्जा चोट्टा सुसावळ्यान पायखुटी घालणं लागच। हव नी, हव। येन संत महात्मा कन ले जातानी पायखुटी घालणं लागच। हा, अरे वा। करतानी चंचल छ, चंचल मनिया मोकाट येन। शाबास। हे सत्संग तेम सिका धडो। हा, अरे वा। ई सत्संग आजेरो। हा, अच्छा, अच्छा। 7 दनेरो संगत। अरे वा। अन आज ओरो, हा, प्रचार। वा, वा, वा। शेवटेर पंगत साजी। बरोबर? हा। ई नामदान आज चालू होच। हा, अरे वा। चंचल मनिया मोकाट येन, सत्संग तेम सिका धडो। हा, अरे। नी तो पाप तारी जोवच वाट, जीव इंद्रियेरी साथ छोडो। वा, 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 वा। ओ दन ये जीव ये इंद्रिय साथ छोड दिये। हा, वा रे वा। उंदे घडियामा भर रे पाणी। हा, वा रे वा। घडिया सरळ जर रो तो हा बने। पाणी इंदे। हा वा। अन उंदो रोगो तो हा, पाणी। उचेती रडण रो। हा बने। उंदे घडियामा भर रे पाणी, तरसो जीव यमेरो धाक। वा, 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 वा। पण यमेर हातेम जा रियो तो जर जर करो भाग। हा बने। एक दन आवगो यम। वा। तांडेर माई। हा, तांडे। गट्टा लियायो। अरे वा। जर जर नाम निकळगो लिस्टेप जकोण 7/12। हा वा। 7/12 लेन चलो आरो। अरे वा। अरे, ई तांडो कुणसो रे भा, केलागो? हा, जांभळी तांडो। हा, जांभळी तांडो। हा। अरे, मंगू भियार घर कत छ, केलागो? अरे वा, ये लारे कोपरा। बरोबर। शाबास। मंगू भिया घर बोदन बाई मंगली बाई, अरे मंगली कोई छ काई देखजो बापू। मंगली बाई पोळी कर मेली पुरणेरी। हा, अरे वा। आवगो ये। वा, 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 वा। बाबा। अरे वा। ए मंग्या भिया। हा। मंग्या भिया लट लट लटा की बड्डे बड्डे दातेरो हालिया पर बेसतानी यम आवगो नी। अरे वा, अरे वा। यम आवगो। हा। तार नंबर छ, वा, वा, वा। वा, वा। वाट गोय ना, यमेर हाते माईती छुटेच नी। हा, छुटे नी। पण कोण छुटो देखो। हा, वा रे वा। यमेर हाते माईती छुटे नी। हा, वा रे वा। यमराजा, मार बाई केलागो पुरणेर पोळी कर मेली छ। वा, वा, वा। तूही खाल, मई खालू छू। हा। चले जा रो। चले जावा। यम विचार किदो साळो, केलागो मृत्यु लोकमा बेतणो म लेकून ले जारो छू। कोई मन निमंत्रण कोनी दिना, पुरणेर पोळी खाल लेन पच जायरो। हा, खानच जाऊ छू आज। इरी गट्टा लाय तो पुस्तक रू मंग्या भियार नाम उचच र। अरे वा। गट्टा मेल दिनो बाजे हेट। हा। यम बेसगो न घरधणी बेसगो। अरे वा। पुरणेर पोळी खाल दे। शाबास। महाराज, हा। दर्शक आराम करलं नी? हा, आराम करलं। यमेन कच मंग्या। हा, आराम करलं। आराम करलं नी? लांबेर प्रवास। पच? हा। ठीक छ बा। वा, वा। कूलर पंखा लगा दिनो, टीव्ही लगा दिनो, यमेन मस्त निंद आवगी। हा। मंग्या काई किदो, उचेर पान काढ लिदो गट्टा मारी, हेटेती टोच नाको। हेटेती। गट्टा माई। वा, वा। साळो केलागो उठ जाय पर दुसरे सिरियारो नंबर लागच केलागो कपटी। वा, वा, वा। जमो कोनी। हा। बाबा, हेटेती नाक दिनो। अरे वा। यम उठो, हा, चाल, चाल। येन गॅरंटी आवगी नी, उचेर पान हेट दबगो नी, अब दुसरेरो नंबर छ। हा। बाबा। वा। गुराळा करली महाराज, चहा पिलं नी? अरे वा। चहा पिलं, चाल। चाल। अन काढ, काढ, केलागो गट्टा। हा। बादरायन तयार छ, येन गॅरंटी र नी। अरे वा, पान हेटेती घाल मेलो नी। शाबास। काढ केलागो गट्टा। हा। मंग्या भिया, मन पुरणेर पोळी तार घरे खादो छू केलागो, कोई मन असो कराय कोनी, तार बकम उपकार होगो। आ उचेती लगाऊन केलागो नंबर, हेटेती लगाऊन। हेटेती, हेटेती। कळगी बात? हा। किमेती नंबर लगाव बेना, ध्यान रखाडजो। करतानी भजन को। अन 21,000 श्वास चाल तारतन। काई को भजन? काई को? सप्तधातुरी झोळी छ ठाल, ज्ञानेर मोती भरले सर, ज्ञानेर मोती। हे लगाल मुद्रा अनुभवेरी, हळदवाळेरी लेख रे बा, 21,000 श्वास श्वास। ए लोहा देह बणच सोनो, ई लोहा देह बणच सोन, पारसेन लगायेती रे, पारसेन लगायेती रे, पारसेन लगायेती। सद्गुरु मारो परिस खरो, देवदान वे कनेती, देवदान वे कनेती। पण पूर्वीरो तो चावत पुण्य, कृपा दृष्टी संतेर साथ, 21,000 श्वास। वा, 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 वा। हो, हो, हो। टाइम हेगो। जे काही आपण बोलेछा आध्यात्मिकेर माध्यमे माईती छा। वा। आणि येर परिवर्तन आपण केज वाळ छा। आपण निमका भजनच बोलेछा। लाईन फाईन आपण केरी पकडे कोनी छा, पण केणोच लागच। कोनी का? करतानी प्यारे भाईयो। वा। बडो प्रेम देतानी तम श्रवण कररे छो। अरे वा। आणि असोच कार्यक्रम चाली चाय। हमार माऊलीनी विनंती कराचा, जे आपणासी आठवे इतराशी सांगावे। अरे वा। कारण की हा। अरे मानव जलम दुर्लभ है, आवे दूजी न बार। हा, वा रे वा। अरे पक्का फल जो गिरसे पडावो, फेर न लागे डार। हा, वा रे वा। बरोबर? हवने। करतानी भो माध्यम माईती। वा, वा, वा। चलती घड़ी में कुछ भी कर ले, ऐसी घड़ी नहीं आने की। अरे वाह। ये तो काया सोने की, सोने की, बार बार हाँ, नहीं आने की। या नकाम छेनी। अरे वाह। करतानी। हा। वेळो वा भाई वा। वेगी रे दयाळू येणू लागे रे।